तमाम जो पुराणो गीत है मुखे दोस्तन फरमाइश किया दर्जी असांजा दोस्त इन ईद के मौके में तमाम महांगा थी विया तव्हां पाण ॾिसो त 50 रेट ठाही वेठा पंहिंजे दुकाननि ते अल्लाह उनखे वॾी हयाती ॾे हाणे बोस्कीअ जो वॻो 1000 रुपया आम वॻो जेको आयो 800 रुपया बाक़ी डबल सिलाई वारो उहो 900 रुपया सो दर्जी दोस्त असांजा त वेठा आहिनि फरमाइश आहे दर्जी तंबूर खान मक्सी ऐं सरदार खान मक्सी जी फरमाइश आहे इन कलाम जे लाइ सुखन जो हुए यार तू वैसा तू दुखन में छड़े दिसी परावा महल तू नथो अची मुझे तडे पई तो के दिल सदे प्यारा पीरल चले सुखन में हुए गड दुखन में छड़े वे महलन में आई असाखे कखन में छड़े मट जी वे तू हराए अकुल के सूरत सहड़ा पवदा तू जहान दिल की मट जी वे तू हराए अकुल के किली सूरत सहड़ा पवदा तू जहान दिल की मट जी वे असा पंहिंजे भागन नसीबन खे चऊं था असा को न तुझे अज़ीज़न खे चऊं नसीबन के चऊं था असा को न तुझे अजीजन के चऊं था रखी दर्द दिल में न रखी बन के चऊं था मट जी वे तू हराए अकुल के किली सूरत सहड़ा पवदा तू जहान दिल ते मट जी वे अवेस मक्सी ज़ैन मक्सी हुई बदनसीबी असांजी प्यारा असा को बदनसीबी असांजी प्यारा जवानी में ही मिलिया सतारा किस्मत जा शायद टुटल सितारा मट जी वे तू कराए अकुल पे खिली सूर सहड़ा पवदा तू जहान दिल ते मट जी वे सोलंगी चवे थो नथो जे सुञाणी असांजी दुआ थई खुशू शाल माणी
आमिर जान मक्सी जल मक्सी सां कमर खान मक्सी जीशान मक्सी कासिम मक्सी जी फरमाइश है कलाम पीरल सोलंगी चवे थो नथो जे सुञाणे असां जी दुआ थई खुशू शाल पाणी रुसी